जोहार, नमस्कार। मैं सूरज राव, रौरे मन दिखाती जोहार डुआस। आज हमिन उपस्थित हैं माल ब्लॉक कर लीस लेबर चाय बगान कर डिवीजन पातीबाड़ी डिवीजन में, जहाँ की देखल गलक राम नारायण राम समाज कर कुछ प्रोग्राम चलाए गई है। तो ये प्रोग्राम में का का बात ली के प्रोग्राम करा था और यहाँ कर जे मेन सेवक माना है से मन का का बात मन के रखा था, से बात मन के हमें जाने कर कोशिश करब। तो रौरे मन बनाल रहा जोहार डुआस के साथ। सर्वप्रथम मैं यह कहे जाओ ना आज कर प्रोग्राम कर विषय में, तो हमरे कर परम पिता बालक ब्रह्मचारी महाराज 1960 साल में 3 दिसंबर के निर्विकल्प समाधि बैठलक और 25 दिसंबर यानी 22 दिन कर माथा में से महानाम के अनलक रामनारायण राम। परंतु इकर से पहले हरे कृष्णा हरे राम करत रहें, तो उकर 13 दास उत्तर पुरुष में आई करके ई नाम के दिलक। आज कर दिन में ही करल जाई से बात नहीं। हाँ, जब आदमी मन का इच्छा जो पूर्ण हुई कि हमरे मन ई प्रोग्राम के हमरे मन करब, हाँ, जे कोनो दिन भी से हमरे मन करे के पड़ेला। अच्छा, आज यहाँ कौन कौन सा जगह से माने मेहमान मना हुआ था? तो आज यहाँ नक्सलबाड़ी, पुटिंगबाड़ी, टुकरी, किस्टोपुर और तोर होला हाथीगेचा और नक्सलबाड़ी इत्यादि। तो अखन और भी आवे वाला हैं से उत्तर दिनाजपुर से नहीं आई हैं और इन्हें मोटा मोटी तोर मालहट्टी, क्रांति, कठमबड़ी इत्यादि और साथ साथ में हमारे घर सोनाली चा बागान से गुरु भाई बहन मन उपस्थित हैं। तो समाज के लिए तो हमरे घर समाज के लिए हमरे मन यह चाहिला कि हमरे घर समाज माने माने बीते समय में हमरे मन जे नियर छीनी भी रहली, अपना अपना पूजा पाठ करत रही, परंतु एखान हमरे मन सब कोई सम्मिलित हुई करके जे नाम के पाली ओहे लेखे हमरे मन भी महानाम जे आहे सबकर मिलन करके रही है। ओहे नियर हमरे मन सबकार से मिलन हुई करके रहा, प्रेम पूर्वक से रहा। प्रोग्राम तो काय दिन के रखे? ये प्रोग्राम हमरे कर ई बेर कर लगाई के 3 बेर हुआ थे। तो तीस पहले आज जे प्रोग्राम है वो तो काय दिन के रहो? आज का प्रोग्राम तो हमने कर 18 घंटा ही मात्र है। तो हमने कर मैं तो पति बड़ी चा बागान का रहने वाला हकोन, तो नॉन वर्कर। हाँ, मोर नाम है के लक्ष्मण खेस। आजकल जो प्रोग्राम है के हमने दीर्घदिन से अलग अलग पूजा पाठ करात रही और विशेषकर हमने आदिवासी में प्रकृति पूजा है की और उसे हिसाब से चलीला। लेकिन एक तो हमने कर बीच में ऐसा महान पुरुष जे अलग जेकर नाम है के श्री श्री ठाकुर बालक ब्रह्मचारी आ जे नाम दिलक जे राम नारायण राम, ओके ही हमने पूरा आदिवासी समुदाय हो या और विभिन्न विभिन्न समुदाय के आदमी मन भी के माने ना और ये प्रकृति से जुड़ल है के और चढ़े हमने इकट्ठा होई के आज कर दिन में या कोनो भी दिन में मनाइला। लेकिन विशेषकर आज कर दिन में जे नाम परमपिता जे दी है, आज कर दिन में ही ली के अलग माने 22 दिन कर अंत में आज कर दिन में नाम के लिए ली के अलग और चढ़े एक ठू हमने मिला के सभी मन से मिल के हमने मोटा मोटी 15 ठू 16 ठू संगठन मिल के एक जगह में 18 घंटा 18 घंटा कर नाम कीर्तन करीला, जेकर से ई नाम कीर्तन कर नाम जे हुई जे पृथ्वी में जे शांति अशांति होएला ओकर लगिन भी और अच्छा एक ठो संदेश जाई। सबे माने एक ठो धार्मिक की जगह में आए के बहुत सारा चीज़ के भूले सकें, एक ठो प्रेम भाव जागी और अन्याय अन्याय अत्याचार कर विषय में अपनी आदमी में सदबान और धर्म कर माध्यम से एक ठो भाईचारा होवेला, प्रेम होवेला, वो ठो सबकर साथ में जुड़ल रही। अच्छा, रौरे कर परिचय? मोर नाम है के जॉन प्रकाश उरांव, मैं सोनाली बागान का और ये प्रोग्राम के हमने